तन छूटा सब छूटसी, छूटे घर और गांव। सुत वित छूटे किशन दास, संग में सायब राम। ओहो, एक बार मुख राम कवो, ये काटे पाप हजार। किशन दास निस दिन रटे तो जिनका वार न पार। हाँ। हाँ मन मेरा भज ले तू राम संगाती, मन मेरा भज ले राम संगाती। अंत समय में कोई नहीं तेरो, अंत समय में कोई नहीं तेरो। फिर मुझे पिसतासी, मन मेरा भज ले तू राम संगाती, मन मेरा भज ले राम संगाती। हाँ, दिन 10 तेरे नौबत बाजे, द्वार हींडे हाथी। दिन 10 तेरे नौबत बाजे, द्वारे हींडे हाथी, मनवा द्वारे हींडे हाथी। राज तेरो गर्व न करणो, राज तेज रो गर्व न करणो। ओ माटी में मिल जासी, मन मेरा भज ले तू राम संगाती, मन मेरा भज ले राम संगाती। झूठी काया, झूठी माया, झूठा कुटुंब संगाती। झूठी री काया, झूठी माया, झूठा कुटुंब संगाती रे बंदे, झूठा कुटुंब संगाती। ओ संसार हाट को मेलो, ओ संसारी हाट रो मेलो। ओ सांझ पड़्यां उड जासी, मन मेरा भज ले तू राम संगाती, मन मेरा भज ले राम संगाती। अंत समय में कोई नहीं तेरो, अंत समय में कोई नहीं तेरो। फिर पीछे पिसतासी, मन मेरा भज ले तू राम संगाती, मन मेरा भज ले तू राम संगाती। तनक तनक जीवे सूकण लागो, तड़प तड़प मर जासी। कनक कनक जीव सूकण लागो, तड़प तड़प मर जासी मनवा रे, तड़प तड़प मर जासी। केवल दास केवे जनी कुबा। केवल दास केवे जनी कुबा। ओ राम भजन तिर जासी मन रे। भजले तू राम संगाती। मन मेरा भजले तू राम संगाती। बलराम जी महाराज की जय हो। केवलदास जी महाराज के मन तू भजले राम संगाती। के भाई तू बीने याद कर ले जको थारे हाथे रेवे, संगाती यानी संग में रेवणा। और संग में कुण रेवे? वो राम जी है नी, जको हमेशा संग में रेवे। गीता में भगवान कृष्ण ने अर्जुन जी महाराज पूछ्यो कि बापजी थे रेवो कठे हो, थांको निजी स्थान कठे है? बे टेम भगवान कृष्ण अर्जुन जी महाराज ने कह रहे, अर्जुन, सर्वभूतानां हृदय तिष्ठति, यानी संपूर्ण जीवां के भेळो, हगळा जीवां के मायने मैं विराज्योड़ो रहूं। अब जको ज्ञान दृष्टि ओळख ली, जको तो न्याल हो जाई, अर भाई नी ओळखी जके के लिए मैं दूर हूं। तो राम जी कोई दूर नी है, आपां बीने ओळखां नी जणा वो आपां दूर है। कह नी दूर से दूरा, उरे से उरा, अरे हरि तो हृदय के माई, सपने में नार जियां पुत्र गमायो और जाग पड़ी तब तो है वाई। आपां आत्मा हूं समझ लियो कि वो नेड़ो है तो वो भेळो है। अर अब आपां इयां होच लियो कि वो दूर है, तो भाई बींके लिए दूर है। मां ने सपनो आवे कि आपणो बच्चो गमगो, अर बा धधकर जागे नी, जण वो बठे ही हूतो, गम्यो कठे ही कोनी हो, खाली बीने जुंजाळ आयो। तो अज्ञान है नी जते तो है दूर, और ज्ञान हुगो जण वो है नेड़ो। मन तू भजले राम संगाती, अंत समय में कोई नहीं है तेरो, तू फेर पाछे पिसतासी। अबार तो कांई के खोजी में पोदीनो है नी, जते बुलाणे की जरूरत कोनी, हगळा आई केवे आधी रात का ही तैयार हां। अंतिम समय में जरूरत पड़ी नी, बी टेम में कोई नी है, बी टेम में तो आपणे जीवन का करियोड़ा चोखोड़ा कर्म ही आपणे आडा आवे। जरा फरमावे के दिन 10 तेरे नौबत बाजे, दुआरे हिंडे हाथी। ईं धन दौलत को गुमान नहीं करणो, ओ तो सब माटी में मिल जासी। रूंखड़े की छाया जी हमेशा परिस्थिति घूमती रिया करे। भाई, कणे सुख आ जा तो कणे दुख आ जावे, कणे अमीरी आ जा तो कणे गरीबी आ जा, हैं? कणे नफा है तो कणे नुकसान है। पर ना तो नफे ने देख गुमेज करणो, अर ना कोई नुकसान ने देख ज्यादा दुखी होणो, क्योंकि हमेशा एक स्थिति कोनी रिया करे। विश्वास राखणो भगवान पर, अपनी जागा नी छोड़नी, जागा पर रहणो। इस संसार में कई दुख आवे, कई चल्या जावे, कई सुख आवे, चल्या जावे। ये तरवर छाया धन जोबन माया, अरे धन जोबन माया, अरे ये काची है काया। ना तो सुख दुख हमेशा स्थायी और ना कोई शरीर की संरचना हमेशा स्थायी है। जन्म हुए जरा बच्चे के रूप में, जियां जियां दिन खावे जवान हुए, समय बीते बूढ़ो हो जा, कति चेंजिंग है। तो इस संसार में हमेशा परिवर्तन है, एक स्थायित्व कुछ नहीं है। स्थायी बे ही हुआ जिका भजन कर जन्म मरण रहित हुआ। जरा महात्मा फरमावे, आ झूठी काया, झूठी माया, झूठा कुटुंब संगाती। झूठा को मतलब कांई है? क्योंकि दो अर्थ निकल्या करे। ज्ञानी वे जको तो सकारात्मक अर्थ ग्रहण करे, अज्ञानी वे जको हमेशा उल्टो अर्थ काढ़िया करे कि कोई कांई कोनी, माँ बाप की सेवा केन करां। भाई, कहण वाला तो आप ही कहिए कि संत तो कहवे कि कोई कांई कोनी, हगळा स्वार्थ है, तो हगळा स्वार्थ है, माँ बाप की सेवा केन करां। कहने को मतलब आपणा कोनी कोई, पण कर्तव्य नी कि आपां जलम्या जणा माँ बाप आपां ने पाळ्या पोस्या मोटा करिया। टाबर को जन्म हुए जणा माता पिता पाळ पोस बीने मोटा करे, जरा पाछी बांने जरूरत पड़े जणा सेवा करणी है, सेवा है नी, जकी तो एक बरसी है। बे पहली आपणी सेवा करी, तो अब जरूरत आळी बेळी आपां बांकी सेवा करी। स्वार्थ के होते हुए भी सेवा करणी पड़े। क्यों करणी पड़े? क्यों बे आपां पहली करी जणा आपणो फर्ज कोनी? भाई लोन उठाई नी, जको लोन भरणो पड़े। इमें कोई एहसान है, कोई कहणे हुणने की बात है। तो माता पिता आपां पहली बरसी कर दी, आपां ने पाळ पोस मोटा करिया, जणा बांको लोन कर्जो आपां पर चढ़्योड़ो है। अभी कर्जे ने उतारणो है, जणा पाछी बांकी सेवा करो, जणा कर्जो उतर जाए। ए नी सेवा करांला, जणा अठे ही उलझणो है, क्योंकि बे कर्जा है नी, बो तो चुकायां ही लारो छूटी, चाहे कुछ भी हो जाए। एक बार दादू जी महाराज गांव मांयकर निकळ्या तो एक चौकी पर एक माँ बैठी, बच्चे ने दूध पावे, जब कांई थोड़ी दार हुवे बी टाबर के माथे में ठोके। महाराज देख्यो, कांई बात है, ओ टाबर ना तो रोवे ना कीं गड़बड़ करे, तो या माँ ईने ठोके कियां? बे यां ज्ञान दृष्टि हूं देखियो, विचार करियो, पिछलो जन्म देखियो, जणा बी लारले जन्म के मायने बो जको बी माँ के गोदिया में बच्चो हो नी, बो लारले जन्म में हो बींको धणी। अर बो बिना गलती आपकी लुगाई ने ठोकतो। तो भाई, बिना मतलब यदि कुछ कुकर्म कर्म करां तो बस लागू हुई आपणे। जरा महाराज ने हंसो आयो, हे भगवान, देख थारी लीला अपरंपार है, तू कर्जो चुकायां ही लारो छोड़े। चेला पूछे, बापजी हंस्या कियां? कि चौकी पर माँ बेटो बैठा है नी, जरा बांने देखर मने हंसो आयो। बोले, बापजी, इमें हंसणे कांई बात है, माँ बैठी है, दूध पावे बच्चे ने। अरे थाने तो माँ बेटो लागे, पण मैं ईंको पिछलो जन्म देखियो नी, जरा मने हंसो आयो। के माँ है जकी बच्चे ने क्यों ठोके? लारले जन्म के मांय ओ बच्चो ईंको धणी हो, अर बात बात पर बिना मतलब ही आपकी लुगाई ने ठोकतो, ठोकतो जणा बो कर्जो होगो भेळो। अब बी कर्जे ने पाछो चुकाण वास्ते भगवान ई जन्म में बेटो बणायो है, जो 18-20 साल को होई नी जते हगळो ब्याज हमें चुका दी ठोक ठोक। तो ई संसार में कर्ज चुकाणो पड़े, ई वास्ते पहली होचणो कि भाई इयान को काम नी करां जको काले कर्जो चुकाती पहले आपां दुख पावां। अबार कोई गालियां यदि कोई हुणनी नी चावे तो बीने पहली होचणो कि यदि आपां नी हुणनी चावां तो आपां दूजे ने मत काढो। कोई या भेळे बैठण आळा वे, कोई मस्करी करता ही बबगे नी, जब किया करे कि भाई रे जके मस्करियां हैन नी वे नी, जरा खुद ही नी करणी। केवे कोनी केवे? जके ने हैन वे नी, बो ही मस्करी करणी। तो कहणे को मतलब जके ने दुख हैन नी वे तो बे पहली दुख दूजा ने देणा बंद कर दियो। जे दूजा ने दुख देवांला तो काले तैयार खड़ा मिलेला आपां ने। जरा महात्मा फरमावे, आ झूठी काया, झूठी माया, झूठा कुटुंब संगाती। अरे यो संसार हाट को मेळो, सांझ पड़िया उड़ जासी। आ संसार तो हाट के मेळे के समान है। आपणे तो अठे नी, हाल हाट आळो मेळो बंद हो। पहले लागतो और महाराष्ट्र में हाले भी लागे कई जगह। हाट को मेळो दोपहर के बाद में ही तो दुकान हज्या करे। अर शाम का पाछी बे दुकान है उठ जावे। खरीदारी करी और शाम का आप आपको हमान हाउंट घरां जाता है। तो कहणे को मतलब आ दुनिया बी तरीके हूं है, अठे खरीदारी करी जो, खरीदारी को मतलब कांई है भाई, जीवन में कुछ चोखा काम, राम राम सेवा जको करणो है बो कर लियो, एक दिन ए दुकान हाउंट घरां ले जाणी पड़ी। मेळा में सुखराम के सब देखण को आई, अरे अठे लेवा देवा होसी फिर अपणे घर को जाई। आ दुनिया तो मेळो है, इमें आपां देखण ने आयोड़ा हां, लेवो देवो करणो है तो या आपणी इच्छा, खाली डेमो देणो है तो या आपणी इच्छा। हां, जाणो तो पड़ी। ए वास्ते के तनक तनक जीव सूकण लागो, तड़प तड़प मर जासी। अरे केवल दास कहे जन कूबा तू तो एक राम जी के भजन हूं तिर जासी। तिरणे को उपाय एकमात्र राम नाम है। महात्मा कबीर साहब कियो, भलो वेसी भजन करिया सूं आ लाख बात की बात। ई दुनिया में जत्ता धर्म, जत्ती जात्यां, जत्ता संप्रदाय, और जत्ता महापुरुष, हगळा को सारांश एक ही है कि भलो तो राम राम हो, चाहे कुछ भी करो। भाषा अलग अलग हो सके, कोई कीं रूप हूं याद करे, कोई कीं रूप हूं याद करे, पण नाम भी राम जी का ही है। जोधपुर जाणो है तो चारूं मेर हूं कोई 50 मार्ग है, पण बे ढूक ही जार जोधपुर में, गांव वो जोधपुर ही आए। आपणा हजारों मार्ग है परमात्मा प्राप्ति का, पण जाणा बठे ही राम जी कने। कोई किसी भाषा हूं हेलो पाड़े, कोई किसी भाषा हूं, कोई किसी क्षेत्र में रहे, कोई को कल्चर कोई है, पण सबको उद्देश्य है कि राम जी की प्राप्ति। ई वास्ते के भलो वेसी भजन करिया सूं, आ लाख बात की बात। अरे बार बार काई केऊं, सब कह द्यूं एकण साथ। कह द्यूं एकण साथ, कसर नहीं राखूं काई। अब तेरी दाय पड़े तो मान ले, नी आजा बैतोड़ी के पुर भाई। महात्मा तो हीदो कहे, भाई रे, थारे दाय आवे तो ओ मार्ग है, नी दाय आवे तो तू जावे ज नहीं जा। नित की माथा फोड़ में काई आवे है हाथ। अरे भलो तो वेसी भजन करिया सूं, आ है लाख बात की बात। मेन हगळां को सारांश है कि भलो तो राम राम हो। ई वास्ते संत कहे, माने जिसको मनाविए, गे बताओ ठोड़। छोटो बणर कोई पूछे, बिन तो बताओ हांतरी बात। अर वो छाती के जोर कहे, नहीं तो मैं तो मानना ही कोनी। तो बांके लिए, माने जिसको मनाविए, गे बताओ ठोड़। अरे नहीं माने 84 का जीव ने, दो धक्का लगाओ और। जका नहीं माने नी, बां दो और धक्का देणा के ई मार्ग जाओ जको। क्योंकि गिराईक वेर बिन बात बतावे नी, बीको मतलब है। दरिया उपदेश उनको दीजिए, जिन घट प्रेम सधीर। अरे गिराईक तो आवे हींग कार, तू क्यों दिखलावे हीर? भाई गिराईक तो हींग लेण आळा आवे, के जी भाई हींग तो कोनी, हीरो तो है, तो हीरे हूं माथो फोड़ी बहुत खाटे में ना गई, बीके तो हींग जोईजे। तो पूरबली कमाई चोखी है, बडेरां की पुण्याई है, राम जी की असीम कृपा, बे ई राम नाम रूपी हीरे को सौदो कर सके, बाकी तो हींग लेवे और हींग ही बेचे। बलराम जी महाराज की।